जय जोहार, राम राम संगवारी हो, मैं हूँ आप मन के मीरा अउ आप मन देखत हो हमर कल्चर। जी हाँ संगवारी हो, आप मन ला अगर मोर चैनल पसंद आत होही, मोर वीडियो पसंद आत होही, तो आप मन चैनल ला सब्सक्राइब करके अपन आशीर्वाद जरूर दे सकत हो। हाँ, अउ अगर वीडियो आप मन ला अच्छा ही लगत होही, तो अपन दोस्त मन करा शेयर भी कर सकत हो। जी हाँ संगवारी हो, बढ़थन वीडियो के ओर। जहाँ तक आप मन ला पता होही, छत्तीसगढ़ के हमर जनता अभी के डेट में बहुत ज़्यादा नाराज है हमर छत्तीसगढ़ के इंडस्ट्री से। काबर, वो कौन से विषय के लिए, आज हमन वही विषय में बात करबो। जी हाँ संगवारी, हमर छत्तीसगढ़ के जनता मन के मन में ये रहिथे कि हम जब भी काम वाम करके आन, तो फिर कोई अच्छा से कॉमेडी देख लेन, या फिर कोई अच्छा से गाना सुन लेन, या फिर कोई अच्छा से छत्तीसगढ़ी मूवी लगा के देख लेन। लेकिन अभी के डेट में वो मूवी नहीं मिल पात हे, अभी के डेट में वो सॉन्ग नहीं मिल पात हे, अभी के डेट में वो कॉमेडी नहीं मिल पात हे। काबर से जैसे पहली के कॉमेडी रहा है, वैसे अभी के कॉमेडी में कोई रस नहीं रहा है, अभी के गाना में कोई रस नहीं रहा है, अभी के मूवी में कोई रस नहीं रहा है। एकर वजह से हमर छत्तीसगढ़ के जनता मन के आप मन कमेंट ला देखहू ना, ते आप मन ला भी समझ में आ जाही कि वाकई में हमर छत्तीसगढ़ के जनता बहुत ही ज़्यादा हमर छत्तीसगढ़ इंडस्ट्री से नाराज है। अउ काबर नाराज है, हमन आज ओकर विषय में बात करबो। आप मन ला अच्छा लगही तो आप मन पक्का जुड़े रहू। हमर छत्तीसगढ़ के जनता मन के हमेशा ये डिमांड रहिथे कि हमर छत्तीसगढ़ में कुछ नया आए, नया देखे बर मिले, नया सुने बर मिले, लेकिन इतना नाराजगी भरे मैसेज देखे बर मिलथे, जैसे कि हमर छत्तीसगढ़ी के मूवी जो 2 दिन नहीं हो रहा है ट्रेलर डले हुए कि आज के डेट में हमर छत्तीसगढ़ के मूवी रिलीज होने वाला है, ओकर पहली हमर छत्तीसगढ़ के जनता देख के ओमन ला पता चल जाथे कि मूवी कौन से विषय में बने हे। मतलब ये बहुत बड़ी सोचे वाला बात होथे संगवारी हो। यही सब कुछ देख देख के छत्तीसगढ़ के जनता ला पता चल चुके हे कि वाकई में हमर यहाँ इंडस्ट्रीज में कुछ नया नहीं हो सके, कुछ अच्छा नहीं हो सके। जब भी बनही यही घीसी पीटी। पहली आए रहिस हे संगवारी हो, आप मन ला पता होही, बीए फर्स्ट ईयर, सेकेंड ईयर, मतलब ये मूवी मन भी ठीक है, सुपर डुपर हिट ही होगे। लेकिन अभी जो मूवी आने वाला है, सिर्फ 4 दिन ही हुए ट्रेलर डले, जे मूवी के नाम एमए प्रीवियस। जी हाँ संगवारी हो, ये भी कॉलेज से ही रिलेटेड है, कॉलेज में ही जाके एकर प्रेम मोहब्बत चालू होही। वही बोलथे ना, जनता देखे से पहली जान काबर लेथे, काबर से नाम ही ऐसे रखथे, स्टोरी ही ऐसे रखथे कि जनता ल पसंद नहीं आए। जनता ल पसंद काबर नहीं आथे? जनता वो चीज़ देखना काबर पसंद नहीं आथे? अभी के डेट में super duper hit movie, song, ये सब कुछ काबर नहीं होथे? रही बात, हम पिछले बात करबो जो पुराना सॉन्ग है, जैसे सॉन्ग है एक सोनू निगम के सॉन्ग है, मृगनयनी, आप मन सुने होहू। मन ला मोर रानी तैं हा मोहि डारे वो, तोर बिन काही नहीं तो भावे मोला वो। ये सॉन्ग आप मन सुनहू संगवारी हो, बहुत ही प्यारा सॉन्ग है। और मैं ये भी चाहता हूँ कि ऐसे सॉन्ग, ये सॉन्ग अभी तक मूवी में रिलीज काबर नहीं होइस, मूवी में डाले काबर नहीं गिस? ये सॉन्ग अगर मूवी में डलतिस तो चार चांद लग जातिस छत्तीसगढ़ में, लेकिन एक भी सॉन्ग ला यूज नहीं करे गे हे। ये है ना भेदभाव। चल, बाहर के सिंगर है तो बाहर के मन के गाना ला अब यहाँ आके गाए है, हमर छत्तीसगढ़ के ही गाना, चाहे वो आदमी कहीं के भी रहे, लेकिन डालना चाहिए। अच्छा अच्छा गाना ला मूवी में डालना चाहिए। कभी कभी बोलथे ना, छत्तीसगढ़ के मूवी अगर स्टोरी में दम नहीं रही ना, तो गाना भी हिट करा देथे। जैसे आप मन बॉलीवुड मूवी देखत हो, कई कई मूवी में ठिकाना ही नहीं रहे, लेकिन गाना की वजह से वो मूवी सुपर डुपर हिट हो जाथे। वैसे ही छत्तीसगढ़ की भी मूवी, कई ठो मूवी हेवे छत्तीसगढ़ में जो हिट होए, लेकिन गाना की वजह से हिट होए। वैसे आज भी गाना की वजह से ही हिट होतिस। लेकिन हमर छत्तीसगढ़ में का है, ऐसे करथे कि गिने चुने सिंगर है, नया नया बहुत सारा सिंगर है, लेकिन ओमन ला रखे नहीं। काबर नहीं रखे, वही मन जाने। काबर से कुछ नया करे के कोशिश करबे नहीं करे, ना कुछ नया सिंगर ला मौका दे नहीं, ना नया कलाकार, मतलब जो पुराना है घिसी पीटी वही ला ही लगाना है, वही वही स्टोरी डालना है, वही वही सॉन्ग के कॉपी करना है। हमर छत्तीसगढ़ में सिंगर मन के नाम लेहूँ तो सिर्फ ये चार पांच सिंगर है जेमन अभी छत्तीसगढ़ में हर मूवी में गाना गाथे, तो जनता भी बोरिया जाथे वही वही आवाज़ सुन के। तो नया बढ़िया टाइप के कुछ नया आदमी मन ला भी मौका देना चाहिए, नया सिंगर मन ला भी मौका देना चाहिए। चंपा निषाद जी है, कंचन जोशी जी है, अनुराग शर्मा जी है, सुनील सोनी जी है और अलका चंद्राकर जी है। रही बात हमन अलका चंद्राकर जी के बात करबो तो ओला हर मूवी में जगह देथे। अब हो सकथे छत्तीसगढ़ के बहुत ही ज़्यादा आवाज़ होही, अच्छा आवाज़ होही, एकदम स्वर कोकिला, मतलब अउ बाकी मन के आवाज़ नहीं होही वैसना। एकर वजह से हर मूवी में ओला गवाए जाथे। अब हर गाना में सुनील सोनी जी के, हर मूवी में सुनील सोनी जी के भी आवाज़ रहिथे, अलका चंद्राकर जी के आवाज़ रहिथे। अउ ऐसे कई कई कलाकार हे जिकर आवाज़ रहिथे, लेकिन वो गिने चुने हुए। बाकी जो सिंगर हे जिकर आवाज़ इकर से भी बेहतरीन हे, तेमन मौका ही नहीं दे। काबर नहीं दे? अब पहला यही मन ला पता होही। अब जनता ये चीज, अब ये कमेंट, बात उठाथे तो बोले बर लग जथे। एला पर्सनली ले के जरूरत नहीं है। मोर काम है बोलना अउ बताना, अउ आप मन ला बुरा लगही तो फिर मैं कुछ नहीं कर सकूँ। जो जनता के मैसेज है वो मोर जबान से निकलत हे, तो पर्सनली ले के जरूरत नहीं है आप मन ला। बस मजा लेव अउ का नया कर सकथे अभी के डेट में छत्तीसगढ़ी हमर इंडस्ट्रीज में, ओकर बारे में जरूर कमेंट करू। अउ मैं एक बार अउ बोलना चाहूँ संगवारी हो, जैसे कि बहुत प्यारा प्यारा पुराना सॉन्ग है, ओमन ला मूवी में डाले, मूवी में डालथे भी तो अपन से अपन आवाज़ में ओला बना के डाले जाथे, तो ये एकदम पूरा घटिया गंदा कर देथे पूरा, तो नहीं करना चाहिए। बहुत प्यारा प्यारा सॉन्ग है। तो मैं यही बोलना चाहूँ, जो अच्छा सॉन्ग है ओला डालो अउ हमर छत्तीसगढ़ ला आगे लेके चलो। वही वही स्टोरी मत दिखाओ, काबर से जनता भी परेशान हो गई वही वही स्टोरी देख के। ठीक है संगवारी हो, मिलथन नेक्स्ट वीडियो में, नहीं तो फिर बहुत ज़्यादा लंबा हो जाए वीडियो। आप मन ला पसंद आत होही मोर वीडियो, तो आप मन चैनल ला सब्सक्राइब जरूर करू, लाइक करू, कमेंट तो जरूर करू। मिलथन नेक्स्ट वीडियो में। अगर आप मन के कमेंट अच्छा रही संगवारी हो, तो नेक्स्ट वीडियो में आप मन के कमेंट में ही बनाऊँ। तब तक के लिए अपन ख्याल रखो। Bye, take care, love you all guys.